का राउर पीरियड्स अनियमित हो रहल बा? का रौरा कबो कबो मूड स्विंग्स आवेला? अगर हाँ तो हो सकेला कि रौरा पेरिमेनोपॉज से गुजरत होखी। सबसे पहिले त हमनी के समझल जाव कि पेरिमेनोपॉज का होला। साधारण शब्द में कहल जाए तय उस समय है जब आपके शरीर मेनोपॉज के और बढ़े लागेला। एह दौरान आपके अंडाशय में एस्ट्रोजन अवुरी प्रोजेस्टेरोन हार्मोन के उत्पादन कम हो जाला। एकरा से पहिले आपके पीरियड्स पर असर पड़ेला। पेरिमेनोपॉज के चलते पीरियड्स कबो जल्दी आवेला, कबो देर से आवेला, अवुरी कबो अचानक बंद हो जाला। अब सवाल बा कि पेरिमेनोपॉज कब से शुरू होखेला? पेरिमेनोपॉज अधिकांश महिला में 40 साल के आसपास शुरू होखेला, लेकिन कुछ महिला में 30 साल के उम्र से अवुरी कुछ में 50 साल के बाद भी शुरू हो सकता। एगो बहुत बड़ सवाल जवन अक्सर महिला के दिमाग में आवेला कि पेरिमेनोपॉज के दौरान गर्भधारण संभव बा? जवाब बाहा। जब तक आपके पीरियड्स पूरा तरीका से ना रुक जाए तब तक गर्भवती होखल संभव बा। अब जानल जाव कि पेरिमेनोपॉज के लक्षण का होला। पेरिमेनोपॉज के दौरान आपके शरीर में बहुत बदलाव हो सकता, जैसे कि पीरियड्स अनियमित हो रहल बा, कबो खून ज्यादा त कबो बहुत कम, मूड स्विंग्स, कबो बहुत खुश त कबो बहुत दुखी महसूस होखेला, हॉट फ्लैश यानी अचानक गर्मी महसूस होखे, रात में पसीना बहत रहे, योनि ड्राई होखे के स्थिति, बार बार पेशाब करे के आग्रह होखेला, अनिद्रा भाव, बहुते थकान महसूस कइल। पेरिमेनोपॉज के दौरान शरीर में होखे वाला बदलाव मानसिक स्वास्थ्य पर भी असर डाल सकता। बहुत महिला के चिंता, घबराहट, अवुरी डिप्रेशन महसूस हो सकता। कबो वो छोट छोट बात पर नाराज होकर सामान्य होखेला। अगर रौरा ऐसन लागत बात अपना परिवार के लोग से एह बारे में बात करी, जरूरत पड़ला पर डॉक्टर से सलाह ली। अगर रौवा सभे के ये वीडियो पसंद आयल त अपना दोस्तन के साथे शेयर करी। आप पेरिमेनोपॉज के लक्षण के प्रबंधन खातिर हमनी के अगला वीडियो देखी।